जय धर्मेस। मैं चितरंजन उराँव। आज हमारे समाज, सरना समाज, सरना समाज का प्रयास ये किया जा रहा है कि एक एक व्यक्ति के अंदर में पवित्रता और सुंदर और अपने धर्म, अपना सरना धर्म के प्रति क्या सोच है, उसके बारे में थोड़ा सा हम इस गांव के हमारे जो मुखिया है, उससे हम थोड़ा सा बात करते हैं और बहुत लोगों से और भी बात कराएंगे। चलिए मैया, बताइए। जय धर्म। जय धर्म। मेरा नाम पिंकी उराँव है और मैं चरमा गांव की नरोली पंचायत से मुखिया के पद पे हैं और सभी को जय धर्म करते हैं। आज हमारे चरमा नगजुआ गांव में एक मुनि उराँव और जितराम उराँव के घर में झंडा मतलब उड़ रहा है, वैसे दिखाई पड़ रहा है। तो सब लोग, उनको विश्वास हो रहा है सब लोगों को कि सरना माँ सचमुच यहाँ पर उपस्थित है। तो सभी लोग यहाँ मिल के, अभी गांव के बहुत से लोग, मनगन, लेडीज, भाई बहन, सब लोग मिल के यहाँ आ रहे हैं और दर्शन कर रहे हैं और कीर्तन भजन किए। और हमें भी विश्वास आज लग रहा है कि सचमुच सरना माँ है। हमें उतना कभी विश्वास नहीं हुआ था, सुनते थे कुछ ऐसा वैसा हुआ सब जगह, लेकिन देखे नहीं थे। तो आज हमको भी विश्वास हो रहा है कि सचमुच है सरना माँ। और उन्हीं किसी का अगुवाई से ही आगे होता है समाज। तो आज वो हमारे लिए एक अगुवा हुए, समाज के प्रति जागरूक करने के लिए विश्वास दिलाए और हम उस विश्वास पे चले, यही हम अनुरोध करते हैं। जय धर्म। चलिए, ठीक मइया। और सरना धर्म के बारे में आप बहुत अच्छे बताए और आपसे भी हम परिचय जानते हुए थोड़ा सा जल्दी से आप लोग बताइए। एंग्है नामे बबलू उराँव और एन नगजुआ के रहने वाले हैं। और ये जितराम उराँव मेरा भाई के घर में जो सरना झंडा निकला है, आदमी विश्वास करता है या नहीं करता है, हम लोग तो जो भी विश्वास करते हैं, अपना मन और तन लगा के विश्वास करते हैं। जैसा दिखता है, हाँ, कि सरना माँ है, कहने के जैसा लगता है। और झंडा बिल्कुल जैसा उड़ता है, वैसी झंडा लहरने का उसका दिखता है। और तो यहाँ नगजुआ का जितना रहने वाला है, वो हर एक आदमी एक एक कर करके देख के जाता है, देख के दर्शन करके जाता है। कोई पूजा पाठ करके जाता है, तो कोई देख के केवल जाता है और देख देख के खाली जाता है। और सब हम लोग का गांव का नगजुआ का है, सो धीरे धीरे अपना सरना समाज में लगने का ऐसे प्रयास कर रहा है। तो इतनी करके हम जय धर्म कहते हैं। तो हम आपसे पूछना चाहेंगे, आप बहुत अच्छा संदेश दिए, आपसे पूछना चाहेंगे, इस गांव के सरना धर्म में थोड़ा कम विश्वास था, लेकिन यहाँ जो आपका, मतलब, माँ जो दिखा रही है अपना रूप, उससे काफ़ी विश्वास हो रहा है। अपना नाम बताते हुए बताइए। जय धर्म। हाँ, हाँ। एंग्है नाम हेको बासु उराँव। एंग्है बासु उराँव हेको, ग्राम नगजुआ, पोस्ट नगजुआ हेको, नरौली पंचायत, कैरो प्रखंड। हाँ, नम्है समाज के बारे में तेंगा, आद एड्रेस तेंगना की जरूरत मला, खाली नामे भर तेंगा चिआ। कि सरना धर्म ही नामे नू एन इया जुड़ुरकन कि एंग्है दुख रहचा, तकलीफ रहचा, आउ एकते हुए बरचकन ई डहरे नू, तैसे जे झंडा के बारे में तेंगा, झंडा एकासे झंडा के बारे नू, तैसे आद समाज नू झेलते झेलते एम्है समाज नू तो झंडा चइल बरचा, आद अपुरुति एदआ लगी कि चिन्हू आलर चिन्हालनर अच्छा से और खूबसूरत रई, एमा गे बड़ा खुश लग्गी, एम पूजा पाठ अच्छा से नना लगदम। तो यही है दोस्तों, इस गांव के विश्वासी कम थे, लेकिन अब इस सारे गांव के लोग विश्वास कर रहे हैं, खासकर विशेषकर अपना सरना धर्म और सरना के प्रति थोड़ा सा विश्वास है, सबको विश्वास हो रहा है। पहले तो नहीं होता था, कम होता था ना। और एन बअदन कि गांव सुधरारआ, देश सुधरारआ, गांव गांव सुधरारआ, हुरमी सुधरारआ, अच्छा से सुधरारआ। और प्रयास नना कि इया जुड़ुरकम और कष्ट नंजकम, जादे उल्ला ती तो परिश्रम मा ननादम, मकिल सिरा सिता केरकम, बरचकम, ओकर बाद में कसट से सरना केरकम, तैसे जोर जुलुम से प्रयास ननादम। दगे, ठीक है साहब, नीन बहुत अच्छा संदेश चिच्चकय मला, और निंगन हूँ फोन के दो शब्द नीन बआ अपना। जय धर्म। जय धर्म। एंगे इसन रअदन बाप, रअदन इसन मंगरा उराँव, नगजुआ एड़पा। तो निंगा हूँ पूरा विश्वास लग्गा लगी साहेब? एंगा गा पूरा ईरकन ख़ने एंगा पूरा पूजा पाठ नन्ना ने एरादन और केरकन की ईरकन ख़ने एंगा हूँ पूरा विश्वास लग्गा लगी। हाँ, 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 हाँ। अन्ने गुट्ठी तुन्दका में भी बहुत सारा आलर बरचर की पूजा पाठ नंजर। और बहुत कालनर, हाँ, हाँ। बहुत बरते रअनर, काते रअनर। हाँ, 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 हाँ। तो इन्दम बाकी। हाँ, हाँ, दगे तीन दव संदेश चिचके। और नीन गा समाज गही बहुत दव नना लगी और पूरा समाज निंग्है प्रति सोचा लगी कि नीन बहुत कुछ समाज नू दिशा नने तो छोटा शब्द नू एकदम और छोटा कत्था नू दव लेखा संदेश चिआ। जय धर्मेस, एंग्है नामे हके रायमुनी उराँव, एंग्है कुड़ू प्रखंड लोहरदगा जिला और दोब्बा पद्दा ती। और अक्कुन एन राजी पड़हा प्रार्थना सभा ती झारखंड प्रदेश गही महिला प्रकोष्ठ गही महासचिव और इन्ना मानिम एंग्है कुड़ू प्रखंड दिम रहचा ये कैरो प्रखंड, लेकिन इन्ना कैरो प्रखंड बनअर की इन्ना नगजुआ पद्दा नू मुन्नी बहिन और जितराम भइयुस गही एड़पा नू झंडा अकय दव लहलहरआ तागरआ लगी, जे कि इन्ना एरर की अकय खुसमारआ लगी जिया कि इन्ना आयो बआ लगिया, बेटी ओर्मन ओन्टा नने बआ लगिया, अन्ने लेखा मानिम इन्ना एंटीना लेखा एका बारी जे दुखे बरओ रोगे बरओ अदिन आट ताक लेखा नतको की किनार ननो अन्ने इन्ना तागरआ लगी, अदी एड़पा नू पूरा एकदम एथरआ लगी, लाल और पंडरू, ख़ेंसो और पंडरू दव लेकन एथरआ लगी और काफी दव लग्गा लगी। और इन्ना एन बाचकी रहचन ई पद्दा नू कि पहले कि इस पद्दा नू कोहाँ बैठक मनो बअर की बाचकी चिअन आज छोटे टोला नू, लेकिन एंग्है सपड़ारना ती मुन्ध मानिम इन्ना सरना झंडा लहलहरआ एड़पा नू तागरआ लगी। इतरो अकय खुश लग्गा लगी, एंग्है लोहरदगा जिला नू इन्ना मना लगी रई, तो बहुत एंगा गे अतय खुश लग्गा लगी कि इन्ना एरा ख़ने इन्ना आदिवासी समाज ता इन्ना कुँड़ुख़ मानवा ख़द्दय और आदिवासी ता समाज ता तमाम जे भाई बहिन रअनय आर विश्वास मल नना हेलरका चाय, लेकिन इन्ना एरे बरे कि इन्ना एकासे तागरआ लगी आयो। पंडरू और ख़ेंसो झंडा आद दीवाल नू अपने ती तागरआ लगी और एथरआ लगी। और इन्ना जे भी दुख रई आद हुरमी दूर मनो और काफी नम्है समाज आगे बढ़रओ। इन्ना ओर्मय गे जगना हके और जगबअना हके और इन्ना अपना समाजन बछबअना हके। जितना भी पढ़चकय लिखचकय होरमा आलय आर कम से कम समाज गे इन्ना टाइम चिए और इन्ना एंग्है चितरंजन भइयोसिन एन ओन बात बाचअन अन्नेम एका लेखा इन्ना नलख नना गे हेलरका रअनय पूरा तंग्है जैसे पढ़ाई पूरा मंजा और तान तंग्है नौकरी नू इवंदा देश सेवा नंजस। बिरसा भइयोस, चितरंजन भइयोस, बेड़ो तरती आशा बहिन गर बरचका नय आर ओर्मा आलय देश गही सेवा नंजय, अक्कुन आर समाज गही सेवा ननालनय, अन्नेम जितना एंग्है लोहरदगा जिला ता जितना भी सर्विसमैन रअनय, या झारखंड प्रदेश ती रअनय, आरिन एन काफी संदेश चिओन कि इन्ना झारखंड नू काफी इन्ना आदिवासी समाज गही इन्ना एकता रई और इन्ना पहचान रई, आ एकता नखना चाहिए, इन्ना चाला झंडा गही किय्या दिम नमा गे एकता ख़क्खरओ। और असानिम नमा गे शिक्षा ख़क्खरओ और अस्तेम नाम शिक्षित मनोत, इदिन ओर्मय गे अख़ना चाहिए और तन मन धन ती इन्ना अपना समाज नू ओक्कना ही प्रयास ननोर और इसन दव ले कुना एरा बरे, नेका विश्वास मल्ला आर एरा बरे कि एकासे आयो लहल तागरआ लगी, ताका लेखा तागरआ लगी और बहुत सुंदर काफी दव लग्गा लगी। जैसन चितरंजन भइयोस इन्ना एड़पा एड़पा से संदेश काला लगी, मानिम इन्ना एन्देर बअदस कि रायमुनी दिम इन्ना राय ओन्द्रआ गे रई चाला आयो गही रूप नू रई बअदस। इन्ना ई मला कि एंग्है दिम ओर्मय ती जरूरत मनो, ई भी एन मा बअन ओर्मय ती जरूरत मनो। और एन ई भी सोचेन कि ओर्मा आलय चाला आयो हकदय, ओर्मय गही जिया नू हिरदय नू रई। इन्ना एरा तो बरे चाला आयो एकासे तागरआ लगी अदिन एरे कि इन्ना एरोर तब अख़ोर कि नीम इन्ना कि चाला अयंग एकासे रई, इन्ना एकसन इजोय असानिम हुरमी काम सफल मनी और हुरमी चीज दूर मनी काली। इन्ना इदिन अख़ना चाहिए आलय गजे। मानिम इन्ना प्रत्येक सप्ताह एन लोहरदगा जेल नू, जेलर नू इन्ना पूजा गही शुरुआत नंजका रअदम और अदिन भी नना गे लगका रअदम। असन पूजा मा नन्नय तो अइय्या हूँ चैन मा रअनय। इन्ना इद एन्दरा हके, इन्ना नम्है गुसन जे कलयुग बरआ हेलरकी रई, औंगे तरी नम्है गुसन आयो अपने आप जगआ लगी और अपने आप प्रगट मना लगी। लेकिन इदिन एरा गजे ओर्मा आलय अंड़से और दव लेकन एरे और होरमा आलय प्रत्येक दिन नीम हफ्ता नू उन्दुल अपन चाला स्थान कालोर और पूजा पाठ ननोर। 6 दिन उल्ला अइय्या नमा नलख नना गे धर्मेस उल्ला कमचका रअदस, लेकिन सतवा उल्ला धर्मेस गही उल्ला हके। अइय्या दुख तकलीफन हुरमिन नमा गे तेंगना हके, तब नम्है आत्मा नोड़रई और निरांक मनी। एन्ने लेखा नम्है दव ले काम रई, ई कामन नमा गे अकय चाड़ नन्ना रई। और चितरंजन भइयोस गे एन बहुत बहुत बधाई चिओन। चितरंजन भइयोस लेखा अगर एंगा 10 गो बरचर मला, तो कई करोड़ गुना इन्ना समाजन उत्थान ननोर, अदी कुछ जगह मले तो। जय धर्मेस। जय धर्मेस। तो ये बहुत बढ़िया दव संदेश चिच्चा और एन हूँ चाहोन कि नम्है समाज ता होरमा आलर इन्ना सरना विश्वास नना और ई संदेशन अमल नना। हाँ मइया, बाय। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है उल्टी पद्दा, एंग्है नामे हीरामुनी उराँव। ई धरम एंगा एका दव लगिया मानिम एरा की सोचनम। एकासे धरम परदो अन्ने लगी जिया गे बादा मोहरे जिया एंगा उल्खी चिहखी। 2016 नू एन 5 सितंबर उल्ला करवा मुंदर नदी केरका रहचकम बला ओन्द्रा अउला एंग्है दुख तकलीफ मंजा, लेकिन बार बुखार रहचा, लेकिन भी एंग्है बुखार ती मल अम्बिया, लेकिन भी एन चइल केरान चुटियो पद्दा एरा चइल केरान, एन किंदा माइत रहचा, हने एरा चइल केरान, अन्नु भी अउला एन कभी साइकिल मल केरान, पैदल केरान, फिर किर्रा की बरचान और एंग्है नाड़ी ती कभी मल अम्बा लगी, तो एन बाचान एंग्योन कि एंग्यो एंगा कमड़ा गुट्ठी ढपा चिअय बाचान, लेकिन कमड़ा गुट्ठी ढपचा चिच्चा, अउला कुक्कोय गार जवा खोप्पा लगियाय और अउला खेस्से गुट्ठी, तीखिल गुट्ठी उगबा लगियाय अउला। तो एन बाचान मल कालोन यो, एंगा नाड़ी रई बाचान, लेकिन भी एंग्है आयो, कक्की, भाई, बंधु होरमर मंडी ओना चइल केराय, अउला एन भुंगियन की कुक्कोय गही खोखा खोखा चइल केरान, ओहरे एड़पा ओन्टे एड़पा केरान और खतरान केरान, खतरान केरान, एंग्है कुक्कोय गार तो चोदा चाय, फिर एन चइल केरान, फिर अजुन ती बरचान, नाड़ी भी मल भी अम्बा लगी, एकासे ननोम, एरा आयो, निंग्है भरसन रअन, निंग्है आसिक चिआ, नीन चिचकी रअदी धरती नू, जनम करम चिचकी रअदी, बाचान, और एंग्है पिटलाहर मंजा, पिटलाहर मंजा, दवाई बिरो नना लगनय, अन्नु भी मल नना लगी, मल मना लगी, शांति भी मल मना लगी। तो अउला एंग काका, बाबा, भाई, बहन, आरिन बाचकन, तेंगन हॉस्पिटल होआ बाचकन, हॉस्पिटल एंगन ले होचाय, राँची हॉस्पिटल, लेकिन भी 80-82 बोतल अम्मे एंग्है मइय्याँ अरगाचाय, अन्नु भी शांति मल मना लगी। सुई भी चिआ चिआ की बहुत सुई चिच्चाय, अन्नु भी शांति मल मना लगी। एंग काकस बाचस, एरके मइय्याँ ठीक नीन राके हॉस्पिटल नू बाचस और खोखा नंजस, अर एड़पा चइल बरचस, 9 बजे माखा, एंगा गे 11 बजे माखा, असवरी बरचा हॉस्पिटल नू, असवरी बरचा एंगन आयो बआ लगदी, आयो बआ लगी कि गुचा मइय्याँ, नीन एड़पा गुचाय, नीन हॉस्पिटल नू निंग्है दवाई बिरो कभी मल, कभी मल सुख ख़क्खरो बाचा। हने एंग आजा भर राँचिन ता आर भी रहचर, एन बाचन गुचा आजा होआ, एंगन एड़पा मखरे एन कभी उज्जा मल सकेन धरती नू। चाला आयो चिचकी रअदी जनम करम, नीनिम सुख चिके बाचन। हने एंग आजा गाड़ी घोड़ा नंजस राँचिन ती, एंग आजा गे भदसवार उराँव हिके, एंग काका गर, फिर एंग काका गर गुसन फोन नंजस, मइय्याँ अन्नन ने बआ लगी, मइय्याँ गे बाई कुलरा, एकासे ननोन, एड़पा होओम, कि इसन उराँव चिओम, अदी गे कुल नुंजना तो मल अम्बा लगी बाचर। लेकिन एन बाचन एंग आजासिन कि विश्वास ननय, विश्वास नना, एंग चाला आयो जलूर धरती नू जनम करम चिचकी रई, लेकिन जलूर आद पूरा ननो बाचन। एकासे बहरी उरकन हॉस्पिटल ती और गाड़ी नू उकियन, और नेम एंगन बथा पिरा हुरमी भुंगिया केरा और एड़पा बरचन। एंग आजा गर कभी विश्वास मल नना लगिया, लेकिन अउलन ती विश्वास सच गही कि मइय्याँ नीन अम्मे तुनके, एकदम अम्मे तुन्दोन यो, एकदम अम्मे तुन्दोन, एकदम अम्मे तुन्दोन बाचन, और अम्मे एकदम बरचन 11 बजे माखा और अम्मे तुन्दियन। झंडा नू एंगा गे हुरमी बथा पिरा सुख शांति हुरमी ख़क्खरा, बथा पिरा हुरमी भुंगिया केरा। अउलन ती एन उल्खा चीखा लगियन, ओहरे भगवान, ओहरे चाला आयो, एन्देर ननोन, नीनिम चिचकी रअदी, एन्देरिम भी ननोन बाचन, लेकिन सही, अउलन ती एंगा पूरा विश्वास लगिया कि चाला सच गही धरम हिके, कुँड़ुख़र गही, लेकिन नम्है कुँड़ुख़र कभी मल बलनय, कभी मल बलनय, अरखी झरा नू लोटका रअनय, लेकिन चाला आयो जलूर सुधार ननो, धरम जलूर बचबओन, कुँड़ुख़र हिकदम, कुँड़ुख़ अड्डा जलूर काना चाही, सरना सभा जलूर काना चाही, लेकिन कुँड़ुख़र नम्है बलनय, अरखी झरा नू लोटका रअनय। जय धर्मे धरती चाला आयो, इन्ना एन इन्दम बाकी शांति नना लगन जिया कयन दव कुनन। जय धर्मे। तो इस प्रकार के हम लोग का धर्म जो है, और धर्म बहन लोग बहुत तरह से दुख, तकलीफ और अनाप शनाप समस्या से झेलते हुए थक चुकी है और अंतिम समय में सरना में आके ही शरण लेके बहुत सुंदर तरीका से उसका मन विचार सब कुछ हो रहा है और किस तरह से विश्वास हो रहा है, देखिए। चलिए, ठीक है। और मेरा नाम है पुतुल कुमारी। मैं लोहरदगा जिला के रहने वाली हूँ। मेरा गांव है नगजुआ। मैं अभी रांची में थी। रांची में मुझे पता चला कि ऐसे ऐसे गांव में हुआ है। मैं भी रांची से सफ़र करके आई हूँ कि सच बात है या झूठ बात है। हमको विश्वास हो गया कि सच बात है कह के, इसलिए मैं रांची से भी सफ़र करके आई हूँ। उसके बाद में और तो आपको अच्छा लगा देख के, पूरा विश्वास हो गया? पूरा विश्वास हो गया। अभी हमको देख के अच्छा लगा। अभी आप पढ़ाई कर रही हैं अभी आप? जी हाँ। कहाँ? रांची में। रांची में, वहाँ से चल के आई है? जी। तो आपको पूरा, मतलब, आने के बाद में ऐसा लग रहा है कि हम सही में, हाँ, मतलब सही में, हम सही में आए, वैसे लग रहा है, पूरा विश्वास हो रहा है कि चलो कि हम आए, मेरा भाई का घर में निकला है, कम से कम देख के आँख का सामने। आपका भाई है? जी हाँ। चलिए ठीक है, ऐसा तो नहीं कि मतलब आप झूठ बोल रही है? नहीं। आराम यार। हाँ, अच्छा। जय धर्मे। मेरा नाम है फुलमानी कुमारी, गांव है उल्टी, पोस्ट है गाजनी, थाना कैरो प्रखंड है। तो हम लोग का गांव से मतलब पता चला तो ऐसे ऐसा कह के, तो फिर हम लोग देखने आए सब मिलकर, चलो देखने जाते हैं कह के देखने आए तो कितना अच्छा दिख रहा है। तो हम लोग को बहुत खुश लगा और हम लोग डेली यही करते रहेंगे, इसका सेवा करते रहेंगे। सही में चाला माँ है कह के विश्वास नहीं कर रहे थे, लेकिन अभी हम लोग का पूरा विश्वास हो गया। और इतवार दिन आए थे, फिर हम लोग दोबारा, हम लोग को बहुत यहाँ खुश लगा और हम लोग जो चाहेंगे वो हम लोग को मिलेगा। चाला आयो हम लोग को पूर्ति करेगा और हम लोग पूरा विश्वास करेंगे, इसका सेवा जिंदगी भर करते रहेंगे। जब इस धरती में रहेंगे, हम लोग को जैसे जन्म कर्म दिया है, वैसे ही हम लोग इसको विश्वास करते रहेंगे और सेवा पूजा करते रहेंगे। कह के हम लोग आज और आए और आते रहेंगे देखने। हम लोग का घर में विश्वास नहीं करते हैं। हम आते हैं कि कहाँ जा रही है, ये कहाँ जाती है, कह के गाँव में, घर में डांटते हैं, लेकिन हम काम धंधा ध्यान नहीं देते हैं। उस दिन कहीं समाज जगह, कहीं धर्म जगह जाना रहता है तो हम अपने निकल के चल आते हैं, हम जा रहे हैं कह के किसी का कहना नहीं सुनते हैं और आ जाते हैं। तो इतना ही कह के जय धर्मे। जय धर्मे।